बड़ी जोर पाती गिर झकझोर। माजा मारेला देवरवा चैतवा में, माजा मारेला देवरवा चैतवा में। चैतवा में हो चैतवा में हो चैतवा में, माजा मारेला देवरवा चैतवा में। सासु जइहे ऋषियाए उनके लेबै मनाए, सासु जइहे ऋषियाए उनके लेबै मनाए। उनकर जिया छछनाइबे सवनवा में, सवनवा में हो सवनवा में हो सवनवा में। उनकर जिया छछनाइबे सवनवा में, माजा मारेला देवरवा चैतवा में। जेठनी जइहे ऋषियाए लेबै उनके मनाए, जेठनी जइहे ऋषियाए लेबै उनके मनाए। उनके अलगा करइबै भदौआ में, भदौआ में हो भदौआ में हो भदौआ में। उनके अलगा करइबै भदौआ में, माजा मारेला देवरवा चैतवा में, माजा मारेला देवरवा चैतवा में। ननदी जइहे ऋषियाए लेबै उनके मनाए, ननदी जइहे ऋषियाए लेबै उनके मनाए। उनकर गमना करइबे अगहनवा में, उनकर गमना करइबे अगहनवा में। अगहनवा में हो अगहनवा में हो अगहनवा में। उनकर गमना करइबे अगहनवा में, माजा मारेला देवरवा चैतवा में। सैया जइहे ऋषियाए लेबै उनके मनाए, सैया जइहे ऋषियाए लेबै उनके मनाए। उनके भेजब हम विदेशवा फगुनवा में, उनके भेजब हम विदेशवा फगुनवा में। फगुनवा में हो फगुनवा में हो फगुनवा में। उनके भेजब विदेशवा फगुनवा में, माजा मारेला देवरवा चैतवा में। आन्ही आवे बड़ी जोर पाती गिर झकझोर, आन्ही आवे बड़ी जोर पाती गिर झकझोर। माजा मारेला देवरवा चैतवा में, माजा मारेला देवरवा